हेलो, हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। जीवन बसाय ल जात तेला नसा ल धराबे वो, साबुन सोडा म नहाही खोरही, कपड़ा लत्ता ल पहिरही ओढ़ही, अब मंजन ल काबर देथे, एला घस अउ मार कहिके। नशा पान ल भेंट नहीं किए जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने बहू बेटी रथे, त अपन ससुरार में आके मानथे, "दे दई मोर सेती लुगरा पहिरबे, ये दे साबुन चुपरबे।" बने बहू। अउ जे कोचरही रथे, ते अपन घर वाला साबुन नहीं दे चुपरे बर। ए, दे न या साबुन, कथे हमला दे, तोला थोरे एके झन ला धरा दिही, तू ही चला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शादी होए तब तो दाम्पत्य सूत्र जुड़े हे, तब तो कोनो उपहार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधिकार होथे, पति अउ पत्नी दोनों का अधिकार हे। आजकल बड़ा गड़बड़ हे, है नी? शादी दोनों के होय त तो टिकान टिके हे का, है नी? त कहीं बात गड़बड़ हो जाथे त दूल्हा ल टिकान के सेती रिपोर्ट कर देथे, मोर सब टिकान ल खा दे। आजकल वो कानून ल सब बदलत हे सरकार हा। हव, सब्बो चीज में अंधा कानून थोरे हो जाही, है नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कहीं बात हो गे, कहीं फरक पड़ गे, वो टिकानेच के नाम से। हाँ, त वो छोकरा मन सब्बेच गलती नहीं करे गा, कतको, है नी, माता मन के घलोक गलती रथे। हाँ, अब पहिली बिदा करे, त संस्कार ल बना के बिदा करे। कइसे? पहिली बिदा करे बेटी ल, त ओकर माता पिता कहे, "देख बेटी, मरे म निकलबे, भाग के मत आबे।" है नी, वो घर में जात हस ते, जियत जात हस, मरे म निकलबे, भाग के मत आबे, हमर नौनसी ल मत गिराबे कहे। पहिली दाई मन, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर के बेटी गरीब घर जाथे, अउ दुख अउ सुख सबो लगे रथे बेटी। भगवान असन ल दुख भोगे लागही, तोला नहीं भोगना पड़ही या? सबो दिन एक बरोबर नहीं रहाय, बने बने रहू, है नी? अइसे कहिके सिखो के भेजे। आजकल के मन बड़ा उटपुटांग उल्टा कथे। बिदा करही बेटी, कहीं कहीं तोर सास ह फोन करबे रे, हमन आधा रात के आबो कहा। त ओ बहू टिकही उहाँ, सिखोय बर तो सबो झन कहीं का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नान नान फुंसी बात ल मइके में बतात हस, गड़बड़ होथे ददा, आके लेग गे, खत्म कर ना तमाशा कर, है नी? जाय हा ते झन आबे, ऊंचे रहे रख, चार झन ल धर के आबे तब आबे कहात रथे। अइसे अइसे तब आजकल होत हे सब टूटा दान, जीवन बिगड़त हे, तेकर कारण का हे? दई ददा मन बिगाड़त हे। कई झन मन अच्छा जगह आथे रिश्ता, ददा शराबी हे, खातो पीतो वाला हे, अब बेटी बने हे त बने जगह का आगे, अरे दे दे गा, बने हे ओमन हा, मन म वनी पिए कबीरा, हमन नहीं देन जी। बेटी घर जाबो त खाबो पीबो नहीं कहात। कई झन अजरहा हे उसने ददा मन घलो, अपन मरत हे त मरत हे, वो बेटी ल मारही। मंदहा दरुहा ल दिही त ओकर सुन रही बने, कब मारही जेमे पही तेमे। ये सब दुख के बात हे गा। त माता पिता ल सजग होना पड़ही। हमर जीवन बीत गे, खत्म कर, बेटी बेटा के जीवन ह बने बने, अइसे जगह संबंध जोड़, त बहू आय तहू संस्कारवान, अउ जाय बेटी त दमांद घलोक संस्कारवान रहे। अइसे जगह दाम्पत्य सूत्र जोड़ो। आजकल हमन खातो पीतो मर जात हे, है नी? अपन मरत हे त मरत, हम बेटी घर जाबो त खाबो पीबो नहीं, त का मतलब कहात रथे या? अपन पिए पिए 10 झन ल पिए ले। ई तो तोर ससुर हे रे कहात रथे गाँव म। हैं, वो तो नाली झपा गे रिहिस रे मोटरसाइकिल। ओ छोकरा बने लागी। कइसे? ओ दमांद आय तेला कहात, "ई अरे, उनका घर के छोकरा, ए तो बारी म सुते रिहिस हे उनका।" त अइसने कही ते बने लागथे का कथों। तो नाम कमाओ भाई, बदनाम मत कमाओ। बेटी बहिनी ल अइसे जगह दे, त संस्कार बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ सास के सुने लागथे। कइसे? ते सुनबे जानबे त तो सियानी करबे। एक झन उसने बहू रिहिस हे, ओकर ददा बैद गे रिहिस हे, दवाई बूटी दे, अउ चल दिस ओकर बेटी शादी होके, ओकर सास गारी दिस गा, अउ सास गारी दिस ते नी पटे, सिखोय बर गारी दे लागथे। नी पटिस, गुस्सिया गे ओ, मइके आ गे, "बाबू कइसे? वो मोर सास के मारे मैं नी रह सकों गा।" त तोर घर वाला कहीं कथे, "नी कहा, हमर सास ह तपनी तपत।" त कइसे? "मोला दवाई दे, डारहूं त मरी जाय।" उसने वाला दवाई दे के। त उसने कइसे करबे बेटी, एके दिन देबे अउ पी दिही, कहीं मर जाही, संदेह हो जाही आदमी। त कइसे? धीरे धीरे मरे वाला दे थोरे किहिस ओ। 15 खुराक दिस ओकर ददा दवाई, अउ 15 खुराक दवाई दिस त एला, अइनी गुस्सा होके मत देबे, निक निक खाही दवाई ला। त कइसे? अभी जाबे ना, सांझ के रांधबे त हाँस के पानी देबे, अउ हाँस के पानी देबे, ए दे माँ खा कहि कबे त दवाई खाही बेटी, अइसे कि, अउ एकाक खुराक ला एकाक दिन देबे, 15 दिन के खुराक देत हों किहिस गा। अब बहू गिस गा, हाँ, दवाई नाने हे, दोखही मरबे कहा। अउ ओला हाँस के दिस पानी, ये दे माँ, अई, मोर बहू बने हाँस के पानी देत या, मइके गिस होही तिहाँ समझाइन होही कहा। हाँ, बहू हाँस के पानी दिस तहन डोकरी बइठ गे खाए बर, वो दवाई डार डार के दे गे। हाँ, छड़े हो। 13 दिन हो गे, त भई तबियत एके बरोबर थोरे रही। 13 खुराक खाइस तहन डोकरी सर्दी खांसी धर ली। खांसी मल्लर हो गे, बुखार आ गे, सियाना अवस्था। अई नी, अउ 13 दिन में अतका प्रेम से बने रहा, त कुची ल डोकरी उही दे दे रहा। ये दे बेटी, तुंहर घर, तुंहर दुआर। अई नी, तुमन खाव तीन जुआर कहिके। हमला एक कांवरा से मतलब कहिके दे दिस, बहू बने बने गोठियाइस त। अब प्रेम ह बढ़ गे 13 दिन में। अब दू खुराक बांचे रहा, डोकरी ल जर धर लिस गा, बहू के मन में प्रेम तो हो गे रहा सास के प्रति। अब भई ते बने गोठियाबे त वहू बने गोठियाही, हर बात ल बेटी कहिके गोठियाही, बहू के प्रेम बढ़ गे। 13 दिन में बुखार अइस नी, वो बहू छोकरी मइके आ गे भाग के। बाबू कइसे दवाई दे रहे ते असर करत हे बेटी, कहाथे। बाबू कइसे ते दवाई दे रहे ते असर करत हे, 13 खुराक खवा डारे। अउ आज जर धर ले, त दू खुराक ल अउ खवा दे रे, मरिच जही तोर सास ह, कहाथे ओकर ददा ह। वो रो डारिस गा, वो बहू। बाबू कइसे मोर सास अब्बड़ मया करथे गा मोला, झन मरतिस। त ते 13 खुराक ल खवा डारे बेटी, अउ दू खुराक अउ बांचे। अउ पर गे खटिया में, ते कहाँ बांचे? तीत मांगे। झन मरे वाला दवाई दे बाबू किहिस गा। हे नी? झन मरे वाला दवाई मांगथस रे। 15 खुराक अउ 13 खुराक ल खवा डारे हस अउ। अइसे किहिस गा। झन मरे गा, हमर अब्बड़ मया करथे हमर सास ह। वो चल दिही त हमर कोन बेटी कही हमला? अइसे किहिस ओकर ददा समझ गे बा। हे नी? ओकर सास सन में एकर महतारी अउ बेटी के प्रेम ह उद्भव हो। एक काम कर बेटी, कइसे? हे नी? वो दू खुराक बांचे तेला अउ खवा देबे रे, जी जही किहिस गा। ते कइसे गोठियाथस गा, मरे बर 15 खुराक दे रहे, तेला 13 खुराक ल खवा डारे, दू खुराक बांचे, अउ दू खुराक ल अउ खवाहूं त मरही नहीं। अरे नी मरे, ओला दे देबे, मैं कहाथंव। दू खुराक ल एके घांव दे देबे, हे नी, वो सर्दी खांसी हे, सब बने हो जाही। त ते मरे वाला दवाई दे। अरे नी देंव रे, वो हर्रा कस आय किहिस। सर्दी खांसी के दवाई हे नी, हर्रा ला, खांसी आथे त हर्रा ला पीस के खाथन नी। ती ए, तोला मरे के दवाई दूं बेटी, तोर जीवन ल थोरे बिगाड़हूं। कइसे? वो सर्दी खांसी के दवाई, वो दू खुराक ल एके घांव दे देबे, वो बुखार लगे के सर्दी खांसी ते मार जाही, तोर सास बने हो जाही। अइसे किहिस त दई बाप से संस्कार बनथे। अब ददा ओला जहर दे दितिस, जा दे देबे, मर जाही कतिस, त वो बेटी के जीवन बनतिस? नी बनतिस। त माता पिता से संस्कार बनथे। बेटा बहू हे, शादी हो चल दिस, वो आथे गलत बोलत हे, तहू तोला संवासना पड़ही बेटी, कइसे बोलथस ते? अब हमर घर ले तोला दे दे, उही तोर, हे नी, दई ददा घर हे, सास ससुर के सेवा कर, उही तोर परिवार हे। हमन आए के जुवार जाबो, जाए के जुवार जाबो। ये अइसे समझाना चाहिए, त कहाँ पाबे आजकल, फोन करबे रे। हम आधा रात के आबो, दुखई घर ला दे देन ते हमर बेटी ल तना ना करत रही का। ओमे जीवन नी बने ददा, बिगड़ जाही, मैं बता देंव। तो बेटी बहू ल संस्कार दो, शादी हो गे तेला जीवन में, हे ना, वो दुख ल झेलही तब तो जीवन बसही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काबर सबो समय एके नी रहा। राम असन बनवास हो गे, सीता जी ल बनवास भोगना पड़ गे, त का हमर तुंहर ठेका हे का, हमन बने बने खाबो पीबो? हमन ला दुख भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ लिख दे विधाता ते कटे नहीं ददा, हे नी?